हर हर महादेव, माता पार्वती की जय, मैया भवानी की जय। तो हे गुरु बहिना लोग, जो आज कथा लेकर आयल बनी, सास और बहू की कथा बाटे। बहुत ही सुंदर कथा बाटे। अगर आप लोग ये कथा के पूरा अंत तक सुनम और पूरे प्रेम भाव से सुनम तो आपके कथा भी समझ में आई। और ये कथा कौने भाव में और कौना रहस्य बाटे कथा में, आप लोग कथा पूरा अंत तक सुनने के बाद ही जान पाई। तो हे गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग, आप लोगन से एक ही विनती बाटे कि अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब कर लें और बेल आइकन के दबा के आप ज़्यादा से ज़्यादा हमरे ये कथा के यहाँ से यानी कि आप अपने पास से एक दूसरे के पास शेयर जरूर करो। शेयर कैले से यानी कि एक दूसरे के पास भेजले से ज्ञान बढ़ेला और कथा सुनले से भी बहुत ज़्यादा ज्ञान बढ़ेला। कथा के जो भाव बाटे यानी कि जो कथा बाटे, अगर आप ओके पूरा अंत तक सुनम तो कथा के रहस्य और ज्ञान दोनों जान पाए। तो आइए अब हम कथा के शुरू करतनी। और कथा के शुरू कैले से पहले एक बार विनती बाटे आप लोगन से कि सब लोग साथ मिलकर एक बार प्रेम से बोल दी, हर हर महादेव, मैया भवानी की जय, माता दुर्गा की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो हे गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग, आज जो कथा हम लेकर आयल बनी वो एक सास बहू के बाटे। यानी कि एक गांव में एक सास बहू दोनों जने रहत रहल लोग। सास पतो जो रहल लोग और गांव में रहत रहल लोग, वो लोग जात के यानी कि वो लोग जाति यानी कि आप लोग समझते हो कौन कि वो लोग जो जाति रहल लोग ग्वाला रहल लोग। ग्वाला यानी कि अहिर रहल लोग, दूध बेचे वाला। तो उनका जो सास रहली रोज एक बाल्टी दूध और एक बल्टा दही तैयार कर दे। यानी कि जो नदिया होला, बढ़न नदिया, वही नदिया से तैयार कर दे। वो जो बड़का बटुला होला, वही बटुला में एक बटुला दूध धई दे और एक बटुला दही। कहे ये बहू जाए कि अगल बगल गांव में बेची आवो, ऐसे जो पैसा मिली उससे हम लोगन के खर्चा वर्चा निकल जाई। तब जानी कि आप लोग गुरु बहिना सब कि उनका जो पतो रहली, जो बहू रहली, वो बेचारी परेशान हो जा। रोज कहें कि देखा नहीं बुढ़िया हमके का करवावती है। रोज हमके ए गाँव से ओ गाँव में तक जाए के कहेली और रोज हमके परेशान कर देवेली। लेकिन वो बेचारी जो पतोहिया रहली, वो एक बटुला जो दूधवा रहल आ दहिया रहल रोज बेचे ले जा। रोज जब बेचे ले जा तो उससे जो पैसा मिले तो का करें कि सारा पैसा अपने सास के दे दे। जब सास के पैसा दे दे तो में से 10 रुपया सिर्फ निकाल के अपने पतोह के खर्चा के लिए दे। लेकिन उनका जो पतोह रहली वो बेचारी बहुत गुस्सा करे, काहे कि वो ये बात के सोचे कि हम देखो सारा गांव घूम के बेचे जानी और ये जो बारी हमके 10 रुपया देता ली। लेकिन उनका जो सास रहली वो शिव गुरु के भक्त रहली, यानी कि भोले भगवान के, शिवनाथ के, शंकर भगवान के भक्त रहली। जो भक्त रहली नित्य प्रतिदिन यानी कि रोज वो अपने दूध में से यानी कि जो दूध दुहे वो में से दूध चढ़ावे और जल चढ़ावे। 1 लोटा जल उनका नियमित रूप से चढ़त रहे। उनका जो बहू रहली वो पूजा पाठ नहीं करे। लेकिन एक दिन उनका सास कहली कि जो थोड़ा थोड़ा तू बचा के लेके चली आवेलू, दूध हो दही हो, वो बेचा नहीं पावेला। तैसन बाटे कि जब तू आज जइया बेचे दूध के और दही के तो देखिए गंगा के तीरे जो शंकर भगवान के मंदिर बाटे, वो हमें जाके तू का करिया कि थोड़ा सा दूध चढ़ा दिया और थोड़ा सा दही। जब तू दूध और दही चढ़ा देवो तैसे का होई कि जब भगवान के दया मिली तो पूरा दूध और दही बिक जाई। उनका पतो तो कह देली ठीक बा। अब वो गईली ओ दिन बेचे जब गईली तो नदी के किनारे पहुंच गईली और जाके शंकर भगवान के थोड़ा सा दूध और दही दोनों चढ़ा दे।
चढ़ौला के बाद से उनके मन में ई भइल कि देखा न बुढ़िया हमके रोज 10 रुपया देवेली, आज काहे नहीं हमें दूधवा में पानी मिला दी और आज एकर जो पानी के पैसा रही हम ले ले और जो दूध के पैसा रही दे दे। वो बेचारी इहे सोच के का कैली कि दूधवा में और ही पानी मिला देली और दही में तो पानी मिलावेला के रहल नहीं, काहे कि उ तो कठेस रहल, तो दूध जो दही में पानी मिलावती तो सबके पता लग जात। तो का कैली दो जो दूध रहल उमें पानी मिला देली। जब पानी मिला देली और मिला के बेचे गईली तो रोज ऐसे ही करे। तो कुछ पैसा जुटा लेली तो का कैली जो पानी के पैसा रहल उसे अपना लिए एगो नथिया बनवा लेली। और जो उनका सास जौन दे दूध वाला पैसा यानी कि जौन दही वाला पैसा 10 रुपया, उनमें के 10 रुपया जुटा जुटा का कैले रहली मंटिका बना ले रहली, यानी कि मांग के मंटिका बनवले रहली। नथिया बनवा लेली, मंटिका बनवा लेली, घरे ले आईली, नथिया छुपा देली और मंटिका अपने सास के दिखौली कि जौन आप 10 गो रुपया देले रहनी है आप देत रहनी है, वही से मंटिका बनवले बाड़ी। उनका सास देख के बड़ी खुश भइली, कहली कि ठीक बा, चला हमरे पतोह के तो कुछ तो बुद्धि बाटे कि हमरे पैसा से यानी कि जो उनके हम पैसा दे तनी वो पैसा के इकट्ठा क के ही मंटिका बनवली है। तो एक दिन ऐसा भइल कि कुछ लोग उनकर यानी कि अगल बगल से आस पड़ोस से सब लोग नदी के तीरे नहाए जात रहल। तो इहो कहली के सासू माँ हमारियो मन होता हमहू जाई आज नहाए। तो उनका सास कहली चल जा। तो वो का कैली देखली कि उनका सब के अगल बगल के जो पतोही रहल लोग सब के घर के उनका सखिया जे रहल लोग उ लोग तैयार होके गए लोग, मतलब सब श्रृंगार करके शौक श्रृंगार करके कहले के मतलब कि नथिया मंटिका झुमका सब पहन के गए लोग। इनहू के मन भइल कि लाबा नथिया मंटिका झुमका सब पहन ली तैयार होके हम जाई गंगा जी में डुबकी लगावे यानी कि नहाए। इहो गईली नहाए तैयार होके। जब नहाए गईली अब पहला डुबकी लगावत अली तो जैसे पहला डुबकी लगौली अपने सखी लोगन के साथ तो देखी उनका का भइल बा, वो हमें एगो मछली आ गई बाटी। वही पनिया में मछली आइल बाड़ी और इनका मंटिका छोड़ देले बाड़ी, मंटिका के नहीं कटले, लेकिन जो नकवा के नथिया पहन के गल रहली तो वही के उन मछली का कैले बाड़ी काट लेले बाड़ी या काट के नकौ के काटी देले बाड़ी। अभी बेचारी खूब रोवत अली और नाक छुपा के अपन घरे चल आइल बाड़ी। आइले के बाद से सुनी का भइल बाटे, ओकरे बाद से उनका सास पूछले बाड़ी कि हे बहू का भइल बाटे। त कहत का बाड़ी कि कुछ नहीं के भइल, कुछ बोलतो नहीं बाड़ी और ना मुहवा ऊपर उठावत अली। तो सबके उनका सास कहत का बाड़ी लागता कोनो टोना दे देले बाने का कि कोनो कुछ कह देले बाने हमरे पतो ही आके कि मुड़ियो नहीं उठावती या कुछ बोलतो नहीं बाटे। तो सोचली कि लावा अपने पति से हम कही तो का कैले बाड़ी अपने पति से जाके कहले बाड़ी। तब पति उनका जो यानी कि वो पतोहिया के जो ससुर रहने वो कहतने के बेटा का भइल बा, कोई कुछ मरले बा कि गरियौले बा केहू। तो कहत का बाड़ी नाही केहू मरले नाही बा ना केहू हमके गरियौले बा। तो कहत का बाड़ी कि ना हमके केहू मरियौले बा ना केहू गरियौले बा, बस इहे हम जाना तनी पानी के पैसवा पानी में गइल बा। अब ये बतिया अपने ससुर मतलब सासू से भी कहे पानी के पैसा पानी में गइल बा। तो कौने भाव में कहतली और कौना तरह कहतली ताई हम लोग ये गीत के माध्यम से सुनल जाओ अच्छे से। तो कौना भाव में कहतली कि नाही हम के केहू गरियावले हो नाही केहू मरले हो, पानी के पैसवा राम पानी में गइल हो, पानी के पैसवा राम
पानिए में गइल हो। नाही केहू मरले हो राम, नाही केहू गरियावले, पानी के पैसावते पानिए में गइल हो। इहे भाव में बेचारी सास से या ससुर से कहतली। फिर उनकर पति आयल बाने, पति से भी कहतली। ओकरे बाद काहे कि उनका जो सास रहली अपने बेटा से भी कह देली कि देख तुहार दुल्हन न बोलतली और ना कुछ कहतली, आ पूछला पे के बात कहतली कि पानी के पैसा पानिए में गई। तो उनका पति पूछतने कि के तो के मारल है कि केहू बोलल है, केहू का कहले। तो कौने भाव में कहतली, नाही केहू गरियौले स्वामी जी, नाही केहू मरले हो, नाही केहू मरले हो, पानी के पैसवा पानी में गइल हो राम। नाही केहू मरले स्वामी जी, नाही गरियवले हो, नाही गरियवले हो, पानी के पैसवा पानी में गइल हो राम। बेचारी ऐसे ही अपने भाव में कह के और खूब रोवतली। तो फिर उनका सासू का कहली कि देखा न हमारे पतो के का हो गइल बा। सबसे पूछ लेली। पूछले के बाद से गईली वही गंगा तीरे और शंकर भगवान से लगली विनती करे। और कौना भाव में कहतली, सुनिए स्वामी हमरे सुनी हमरे गुरु जी, हाँ सुनी हमरे गुरु जी, मोर पतोहिया लगता पागल हो राम। सुनिए गुरु जी ये सुनी मोर बतिया हो, सुनी मोर बतिया हो, मोर पतोहिया पागल भइली हो राम। काहे न कुछु कहे कबो हो, न कुछु हो, बस कहे पानी के पैसवा पानी में गइल हो राम। नाही कब कहे ओ गुरुजी, नाही कब कुछु हो, पानी के पैसवा पानी में गइल हो राम। इहे कह के बेचारी खूब रोवतली। कहतली हमरे पतोहिया के थोड़ा बुद्धि दे दी, ज्ञान दे दी। एक के बतिया कहतिया उ तो लागत पगला गइली बा। तो ही पे शंकर भगवान एक बूढ़ा रूप में आयल बाने। कहतने जा तुम्हार पतोही ठीक हो जाइए और सब कुछ तो के बता दिए। जैसे वो घरे मतलब आयल बाड़ी, अपने पतोह से पूछले बाड़ी तो कहत का बाड़ी कि देखी सासू जी, हम आपसे बहुत बड़ा छल कैले बानी, बहुत बड़ा गलती कैले बानी। अपने पति से भी कहतली, अपने ससुर से भी कहतली कि जब हमके ई गांव में घूम के दूध बेचे के कहत रहनी, दही बेचे के कहत रहनी, तो हम दूधवा में पानी मिला दी और दहिया में कुछ ना मिला के वैसे बेची आई। पानिया के पैसवा जन रहल हम धोली और जन दहिया के पैसवा 10 रुपया हमके दी वो हम रखी। तो पनिया के पैसवा से नथिया बनवली और जो दहिया के पैसवा रहल मंटिका बनवली। तो देखी पनिया के पैसवा पनिया में चल गए और मंटिका के पैसवा बच गए। काहे कि दही के पैसा रह। तेज से कहल जाला कबो छल नहीं करे के चाहिए, चाहे माता पिता हो, चाहे स्वामी हो, चाहे पत्नी हो, केहू हो के घर परिवार में केहू से कभी छल नहीं करे के चाहिए और ना कभी केहू से झूठ बोले के चाहिए। चाहे कौनो विपत्ति रहे, आपत्ति रहे, वो आपत्ति विपत्ति में सबके आप सब कुछ बताएं, लेकिन केहू से छल न करें। काहे कि जब आप उनसे छल करम तब भगवान आपसे छल कर दिए। काहे कि भगवान देखा ताने ऊपर बैठ के। तेही से आप लोगों से भी विनती बाटे। तो ऊ जो उनका सास रहली के तर कहतली, पहिले में दाया मंगिया दूसरे में चर्चा हो,
दूसरे में चर्चा हो, तीसरे में मंगिया गुरु के प्रणाम हो राम। तीसरे में मंगिया गुरु के प्रणाम हो राम। पहिले में दया मंगिया दूसरे में चर्चा हो, दूसरे में चर्चा हो, तीसरे में मंगिया गुरु के प्रणाम हो राम। ऐसे ही बेचारी गुरु जी के याद क के कहे लगली, अब विनती करे लगली। तो हे गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग, आप लोगन से भी विनती बाटे, कबो केहू से झूठ न बोलो और न केहू से छल करो। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आई होखे अगर तो चैनल के सब्सक्राइब कर लेम, चैनल पे अगर नया हो खमते, अब बेल आइकन के प्रेस करके यानी कि दबा के आप नया नया कथा के सुन सकेनी। और हमरे यूट्यूब के माध्यम से कथा के एक दूसरे के पास शेयर जरूर करम, जिससे हमेशा आप लोगन के भेजले से कथा में और आप लोगन के जो ज्ञान होला में बढ़ोतरी होई। और जौन हमसे भूल चूक भइल होई क्षमा करो।